जोजल्पा नमस्ते सदा थे तो थौन नेपाल भाषा समाचार जनावैचना जी नरेश थेचमी जी संजिला महर्जन थौ नेपाल सम्बत जिन्ससव पेद गुलागा पारो तिथिया दिख 2077 साल साउन 20 गते मंगलबार अथे 2020 साल अगस्त 4 तारिक दिख कोरोना संक्रमित पेसव छिन्चामा संक्रमित थप ल्या निडोव नेसव नियम थिएन नेपालले सोमबार थप पेसव छिन्चामा सिके कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जुडो थोनाप कोरोना संक्रमित ल्या निडोव नेसव नियम थ्यंगोडो स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम नियमित लाइभ अपडेट ठथे जानकारी ब्याडीको ख 24 गौ दुने यागो परीक्षण पेसव छिन्चामा संक्रमित लोगो प्रवक्ता डाक्टर गौतम तयादिला आ न्यासव नेस न्यारव नेसव सुई निम सक्रिय संक्रमित दु मन्त्रालयले तागोडो सोमबार कोरोना संक्रमण मुक्त जिया सोसव नियचाम छे ल्यावगो दुसा आटक संक्रमण मुक्त जोपिनेगो ल्या छिनपेरोव गुसव खुइ छम थ्यंगो दो सोनिगले ने छम कोरोना संक्रमित थप जुगुडो स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम सोमबार नियमित लाइभ अपडेट जु उगो जानकारी ब्याडीको वैकया कथ ये पी सोम येले सोम व खोपे न्याम याना ने छमेसके संक्रमण पुष्टि जुगु ख प्रधानमन्त्री ओली लकडाउन यागो कि मयागो तैगो खयाट कया सहल ब्याकीगो प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली लकडाउन यागो कि मयागो तैगो खयाट कया सहल ब्याकीगो जुगुडो वेकल जनस्वास्थ्य या लागाय ज्यायपि बिगेलिसे ठठे सहल ब्याका टंगो ख कोरोना भाइरस पाखे संक्रमित ल्या न्या निठ अपजुया जुइव प्रधानमन्त्री ओली बिगे त लिसे ठठे सहल ब्याकेको तयारी यागो ख प्रधानमन्त्री बिरगन्जे ठिठी जिल्ला संक्रमण न्या निठ अपया चंगोले आगोको ठ वने माले तैगो खे च्युटा पंका ठठे सहल याटेंगो ख ठुगुसिना येया इले थिमी जुइगु मेपवा खनिको जात्रा मध्यपुर निवासी वीरेन्द्र भक्त गैजु श्रेष्ठ मेपवा खनादिगु जुगुदो निगोको खुसी मेपवा खनादि महवेकल थनी सोधन येया इले मेपवा खनादिगु ख मध्यपुर थिमी नगरपालिका पेस त्या दहन्यवनि से परम्परा या त लेंकाटेगु तातुना ठुगुसी निगोको खुसी थमहे मेपवा खने तेनागु श्रेष्ठ कनादिगु दो वंगो जिन खुरन यवनि से दिनावया चंगु येया चोले मेपवा खनेको जात्रा वेकल सोदन सुरु यानादिको खसा थकुने वेक बर्खे मागु नगुने मेफा खंका जात्रा त निरन्तरता बिया दिमह बल बालक राम श्रेष्ठ न मफुकु मेपी मेपा खने त माने मुआगुली जात्रा दिकुको खसा थुकुसी वीरेन्द्र भक्त मेपा खनादिको ज्याजो वेकया छे थुकुसिया आवश्यक तिथि कठया तयारी न तजिक न्याको गोदो थुकुसी निकोको खुसी वीरेन्द्र भक्त ये मे वा खने त तयार जुइ वहे आ हाक्न ठो जात्रा निरन्तरता काइको जुगोदो ठोयवेको फोटो 17 गते फुनी खुनु थनया दिगु ट्वाले चोंगो दवली बहनी मेवा खनेगु जात्रा तान्त्रिक विधि पाके भी उसाया कामना यासे ठो परम्परा सुरु याइको थाइको जनधारणा तो सोनिगरे भयावह जिफुको स्वास्थ्य मन्त्री संक्रमण या वृद्धि दर ठुकठ है अपया वन टासा ये कोरोना या अवस्था अझ भयावह जुइफगो ख स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त ढकाल्न तयारीको दो पत्रकार लेसे ख लासे वेकल शनि गले संक्रमण अपया वने व नुगु रणनीति गठन नियन्त्रण या त न्या वनेको तयारी याना चंगु ख जानकारी न ब्यादिल आ शनि गले पिने वैपि मनुते त क्वारेन्टाइन मेटेगु जोर बिजोर सवारी चले यागु पीसीआर टेस्ट दायरा अपेके फैगु ख न वेकल कनादिल मन्त्री ढकाल्न आ नि 18000 पीसीआर परीक्षण यागो क्षमता सरकार याके दु ढासे खु लख जनता या पीसीआर परीक्षण यागो तयारी दुगु ख कनादिला 8,3,70,000 मनुते त पीसीआर परीक्षण जुइ ढुंगोगु दो पीसीआर परीक्षण मोजुल ढका वया चंगु दोप या खण्डन यासे वेकल सरकार र डेकुगु मापदण्ड कठ हे परीक्षण जुया चंगु दाबी याना दिला वेकल तया दिला परीक्षण मया गुली मो वा मो जुगुली रिपोर्ट मो जुल ढका वया चंगु ख सत्य मखो पूर्वया नाका सांगा धुवावपी यातुट मध्य छिनसोमा कोरोना संक्रमण पोजिटिभ खने डुगुडो स्वास्थ्य जनसंख्या मन्त्रालय अर्थात स्वास्थ्य आपतकालीन कार्य सञ्चालन केन्द्रीय चिकित्सा प्रयोगशाला विज्ञ टोली सोनिगया प्रवेश नाका सवारी साधने व उपत्यका कोरोना संक्रमण
परीक्षण थथे कोरोना पोजिटिभ खनेदुगो ख लकडाउन या लिपा सोनिगले प्रवेश यागु सोंगुन नाका काब्रे प्लान चोक या सांगा यलया फर्फिङ व या ठाङकोट पाखे ये प्रवेश याबि यात्रा कोरोना संक्रमण नमुना परीक्षण यात स्वाब संकलन यागु ख सांगा नाका जक संलग्न यागु सुई पेरो निन्यो यात्रा स्वाब संकलन यागु खसा उकी मध्ये चिन्सोमा कोरोना पोजिटिभ खनेदुगो स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालय प्रवक्ता जागेश्वर गौतम जानकारी ब्यादिको दो नेपालगञ्ज उपमहानगरपालिका सील जनप्रतिनिधि व कर्मचारी तथा कोरोना संक्रमण खने देव नेपालगञ्ज उपमहानगरपालिका कार्यालय सील यागोडो नेपालगञ्ज उपमहानगरपालिका वडा अध्यक्ष व वडा कार्यालय या नेमम कर्मचारी या कोरोना खने देव संक्रमण या जोखिम या कारण मेगो सूचना जारी मजुतले कार्यालय सील यानागो प्रमुख प्रशासकीय अधिकृत ओम बहादुर खर्का जानकारी ब्यादिएको दो हाक्न लकडाउन यागो नीति सहल ब्याकल सरकारमा हाक्न लकडाउन या तयारी यागो दो ठुकिया नीति विज्ञप्ति लिसे सहल ब्याकेको ज्यान याको गोदो प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली कोरोना भाइरस या जोखिम या अवस्था व छेले मागो उपाय बारे विज्ञप्ति लिसे परामर्श यागो दो ठुकिया सरकार या त हाक्न लकडाउन या तयारी रूपमा कागो दो स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त टकाल मा कठ हाक्न लकडाउन घोषणा जुई फुगो टागो दो व कोरोना जोखिम अपया वंगो तासे सतर्क जुई त टागो दो साउन 7 गते निसे लकडाउन अन्त्य या घोषणा जुसा न उकिया निवा या ई मफु हे सरकार हाक्न लकडाउन या तयारी यागो दो सरकार याक्न हे सवारी जोर बिजोर प्रणाली न लागू या टेंगु दो ठुकिया नीति मन्त्री परिषद प्रस्ताव याङ्कीगो जुगु दो बुङ्गदेव सालेको अजन अनिश्चित बुङ्गदेव सालेको अजन अनिश्चित जुगु दुसा ठो पुसो निसे गावा तक देव साला यङ्केको खया तकया ठिठी निकाया नाप खजुसा न छुन कठया निनेया मफुनीको ख सिदुको दो ठो देव कोरोना ट्रास कारण याना इले देव सालेको ज्या मजुको खसा उको साउन 10 गते बुङ्गदेव या त रथे बिचाको ख गुठी संस्थान शाखा कार्यालय प्रमुख राजन पुजो द या त रथे बिचाको पेनु दिपापुल चोक पाखि गावा तक साले मागो चलन खसा कोरोना भाइरस ट्रास कारण उको ज्या जुई मफुको ख कनादिको दो लिसे ठोहे नि देव साली थका थायगो स्थिति मजुको खन कनादिको दो थौया नेपाल भाषा समाचार थन्हे कोचाको दो आकन पिण्ड छुन सल्लाह सुझाव छ्याता बियादी मासा जिमिट स्वापको तयारी छ नाप ठो भिडियो लाइक याना जिमिको ठो च्यानल त सब्स्क्राइब याना और नोटिफिकेशन ऑन याना दी थका मन्तुना जना प्राविधिक पासापे युनिक साक्य व रोबिन त सुबा विषय जी नरेश तेजमी जी संजिला या त वनेको उजा ब्यादिस सुबा जय माभे